कि जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल। देखिए पवन भैया जब हमारा से मिलल रहनी तो एगो गीत हमरा साथे गौले रहनी वहां के ओहू के सुनाए हम, लेकिन अभी मोना जी साथे बाड़ी तो मोना जी लायक होके के चाहिए कि जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल वो रोज अखिया रहेला और इंतजार में। और जब से देखले बनी ए तो मोबाइल बड़ा जब पथौरी धरे उठा दू जने आवाज दू जने काहे से कि हम जाने लू ना जरा 4 गो चक्की ना चली तो हमरा बर्दाश्त ना होला। ई 4 चक्कियां वो रोज अखिया रहेला और इंतजार। ए मुन्ना जी और दिल भाईल दीवाना तोरा प्यार में, दिल भाईल दीवाना तोरा प्यार में, दिल भाईल दीवाना तोरा प्यार में। प्यार में दीवाना तोरा प्यार में जब से नैना लड़ल बाटे आगे बढ़ल जब से नैना लड़ल बाटे आगे बढ़ल रोज अखिया रहेला इंतजार में, रोज अखिया रसवरी जी अली है तब पूछा तड़ी की रोरा गा भेल बनी का मतलब यहाँ के अभी कुछ बाकी बा हमरा साथे तो हो जाओ। हाँ 1 नंबर वो करिए ना कि अरे वो करिए कि ठो कौन सी वो करिए पिछुता है ना वो अरे दिल भाईल दीवाना बवाल करावे क्यों न हो बोला दल का। अरे तुम्हारा एक जगह से थोड़ी पेट भरी दिल भाई करिले शुक्रिया ओह भगवान के बनौले बाड़ी कमर माटी सान के बनौले बाड़ी कमर माटी सान के बनौले बाड़ी कमर माटी सान के। रसवरी जी मंच पे बुला लीजिए। आप अगर रस भर ली हो तो ऊपर आ जाइए ना होश में जोश जोश में होश होश माहौल खराब हो रहा है। अगर आपने रस गिरा दिया हो वहां पे तो दिल भाईल दीवाना तोरा प्यार में दीवाना तोरा प्यार में दिल भाईल दीवाना तोरा प्यार में। आपको वहां पे जाने की क्या जरूरत है। हो दिल भाई आप लोग स्टेज से नीचे मत जाइए।